तोरा जन्म कथा तोरा बखानो की सवारीब तेरे पता दीव मन की सवारी मामू मैं मोर ना कहू छे हैं सत्य सत्य जापर कोली चालू जीवा मोर ना कहले गाय न ताकर ना पचराई देले तो नाही होय ए सत्य जुगा मोहे माधवी मोना मगत तो बसिने सब ए जापर जुगरे ललिता मोना मो ए कोली राजू मुरिए सवरी आज सुपंग मोहन तता सुरवि मोहन काई पार्टी कर बोले सुनबो तो काई पार्टी मामू ओय तो पहली का चिंता कहना क्लियर हबा तापर आउ ए कहरे सबर बेस जे भसन रे के देला सर्वत हर अरे के जरी वस्त्र सुरेंद्र देला कजबल सिंह अरे किया घनु सर देला रे सबर जानी के नहीं जेहेतु तुमर जन्म कहलो तुमर देश पोशाक भी कहबा नहीं कहले कना नहीं समान कहिछ हला से मोर देशर अगरे कहिछ तुमे भी कहबा किंतु पुराण देखि जता बेले भी बात करमा आर मेला कर नहीं हो पुराण देखि आ सबरो चारटा जाति आ चारटा जीव पुराण ए चारि ग्रंथ जानो 18 पुराण बाबू रे भारत ओहो ए किसकिंदा कांड रे श्री रामायण रे धन भागवत चलिए राजा नृसिंह पुराण जानो सबरा भारी वंश धन लक्ष्मी देले वस्त्र मोहर दुर्गा
ଏ ମତେ କଜବଲ ଦେଲେ କୋକାଲିର ଧନ କଜବଲ ଦେଲେ କୋକାଲି ইন্দ্রধনু সর নেলি রে রে এই বাহুটি কঙ্কণ গোরা তাই গলে হনুবির শিরে জোড়া জোড়া কহিল কলি সোহার আজি কি সুধার ভাগ বলি যাহা পচারিলু মতে যাই কহিলি তোতে ধম পতন কহই দিতে কি সবার ভদানা গনি আজি পঞ্জিকা দেখো সাক্ষাৎ কি সওয়ারি कार्तिक देले झाली कार्तिक केंता करे झाली पाइले আর কেনটা কে দে के बाबू वो अब पहिली हेला साढ धन धानी धारई मयूरो आर्टिकल आर्टिकल लागी जाऊ तो लागी छाड़ी जाऊ केंता अरे पहिली हेले आषाढ रसोई धारई मयूरो झालिया मजूर सवर जनता खेलसी तोर झालिया सवरावी है बाबू बाबू देखी तुम सुनसुनिया बोल भरे चिंता करके किसने की थी आ डुकुर करे पकड़ो पहिली हेले आषाढ़ झाली धारई मयूरो नहीं होए आइया सुनो अरे क्या बोलो जहां बताई लो शास्त्र मोजेली मोर मन के पहिला बोली कि मु तुमको अरे चारी जंतु ढपुराणो देखी बाबा ए साक्षात पढिला परिव कारण যদি আজ্ঞা মানে জঙ্গলা দেবী মজুর দেবী ঝাড়ি ঝাড়ি দউছে ভগবানেনি আর অষাঢ় মাসে মানে ভগবানেনি কিছু আগে বাঁধিଛୁ বলুছ ই মানে একলা আনুছ গাই চড়িয়া ছাই চড়িয়া মেয়া সমস্ত যাক তো ঝালি আনিকি হ্যাঁ বেশি পাউছ কিন্তু সর্ব প্রথম তোমাকে পঞ্জরও যা ই মানে মজা রখিছ এই ঝালির কথা নাই তুমি মই দেখি যাই মানে বজার পিঠন পয়লা ময়ূরের জন্ম দেখো ই মানে কিছু নাই জানি আমার কথা শুনা গো আর এটা খেকনি কলা নাই হয় ମୁଁ ଠେକିନି କଲି ଭାଗ তুমি তো কহুছ বেশি আনতে ভাটা নাই হয় ময়ূরকে জন্ম করব আর ময়ূর খালি ছাড়বা আর আনব আর তারপরে দেখি তুমি বলে কই বজারা হরউ দিব কত বছর আগে মা আমি হ্যাঁ হাত করে টেকো বলে বুঝতে কি তুমি যাবে নাই পারাবরা দেখি ময়ূর কেন জন্ম হয়েছে হ্যাঁ ময়ূর জন্ম হলে কেন তুমি খালি পাইব আর কেন পাইব না कार्तिक जन्म कर दिले झाली की ए सुनो मैं कसी को मेरा
गीत हेला हेला